ते मोर बाई ल देखे हस का? देखे हंव। लेकिन कौन से नजर से देखे हस? प्यार के नजर से देखे हंव। हैं? ते मोर बाई ला कैसे प्यार के नजर से देखे? अरे, त अपन गांव के बेटी, बहिनी, बहू ला प्यार के नजर से नहीं देखबे, तो कैसे नफरत अउ दुश्मनी के नजर से देखबे? ए बात ला तो आप मन सही बोले हो भैया। गांव घर के बेटी बहिनी ला प्यार के नजर से नहीं देखबो, तो का के नजर से देखबो? लेकिन एक ठो बात हे। का बात हे जी? मैं खेत खार डहर ले काम धाम करके आत हों, त मोर घर के बाई घर में नहीं रहय, पास पड़ोस में जाके बइठे हे अउ काकर चारी चुगली में भिड़े हे, काकर टूटिस, काकर फाटिस, काकर आइस, काकर गिस। अइसे बाई ल मैं पीटहूं के नहीं पीटों? ओहो, बिचारी हा परोसी का बइठे ला चल दे रहिस होही। अब बातचीत करत थोड़ा बहुत टाइम पास हो गे, त ओतकिस में अतका गुस्सा होय के का बात हे जी? अउ हमन जब जब झगड़ा होथन, तब तब ते छोड़ाए बर आथस। अरे, त परोसी समझ के चल देथों। त एक दिन आबे, दू दिन आबे, ते तो सरलग सुरूच कर दे रथस। अच्छा, वहू हा तोला पसंद नहीं आथे? मत आबे। नहीं जा। हमन मरन चाहे सरन। अरे जा, मरे ले बने कि सरे ले बने। आज जात हों, आज मोर दाई घर में नहीं रही, तो माँ कसम इतना पीटान पीटहूं, इतना पीटान पीटहूं, वो सोचे नहीं होही। जात हंव रे। तोरे सुरता मा गोरी, मन मोर तरस जाथे। तोरे सुरता मा गोरी, मन मोर तरस जाथे। तोला देखे बर बगी मोर दिल, तोला देखे बर बगी मोर दिल धड़क जाथे वो। तोरे सुरता मा गोरी, मन मोर तरस जाथे। तोरे सुरता मा गोरी, मन मोर तरस जाथे। कीरा परे किरारी म, आगी लगे भरारी म, जर गे जरवाई, फोड़ा ल कोन पड़ई, आगी बाढ़ गे भांग ले। अउ तोर डौका आगे टांग ले। लाज सरम लागथे। पूरा दुनिया के बाबू पिला मन अपन के माईलोगन के इज्जत तोपत हे। ते मोर गले का चल सकत हस? का करत चारी चारी मोर? तोर का इज्जत रे साले रेड़गी लंबी डौकी? का इज्जत बे? का इज्जत करत? तोर कतका मार इज्जत हाबे? मंदुआ का तार के खाली पी पी के पूरा था बठवा मिट्ठू नाक के। बे, ते मोला घर में मत दबावे। तोर मइके ले काय लाने हस रे? काय लाने हो? काय लाने? काय ले नहीं लाने, तेला पूछ। सब तो बेच के दारू पी हाथ मंदुआ। अउ काय ले ये देख ठक्कर घर बात हे। चल एक बेच देबे, जा पीबे। मंदुआ। अउ कहाँ गे रहे? कहाँ गे रहे? मैं गे रहेंव खेत डहन ला। खेत गे रहे? मोला ये बताओ, हमार खेत तो 5 एकड़ हावे, तो सब तो लू मिस के राख देने, ते का का खेत ला गे रहे बाई बुधिया? ए, हमर खेत में 5 एकड़ रहिस हे, तेला 1 एकड़ जमीन ला बेच दे अउ 10 एकड़ के रेघा ले गे हों। हे भगवान, घर के खेत ला बेचत हस अउ पर के खेत रेंगत रहत हस, बने गोठियात हस, परबुधिया मेछरा। उही खेत ला मैं काम धाम करके लानत हों, उही धान चाउर ला बेचत हों, त साले टोंटा के आत ले खात हस, अउ ये दे, अभी मांस भरात हे। हाँ, मीठ खात हों, त तो हवा पानी में जियत हस, बने गोठियात हे। अउ तें रे, मइके के बाल बोथस, ते काय लाने बे? काय नी लाने हों, काय नी लाने हों, ये दे करधन बेच डार, बेच डार एहू ला। ई करधन ला। ए दे डोकरी दाई, ई करधन ला ओकर मइके लानिस हे। मोला 15,000 के जरूरत परिस, गेंव छुरा सोनार करा। ओला ले गेंव चेक कराय, रगड़ के देखिस सोनार हा पूरा टीपा ए टीपा। टीपा ए टीपा ए कहत हस, ते कतका माल लेके दे हस ओ? का लेके दे हस ता? एक ठमू के ताकत तो नहीं, पेट ला रंग रंग के गोठियात हे। ना तो। ए! काय? तोर मइके में साले 2 रुपया के फल्ली तेल ह नी मिलत रहिस। अउ ते मोर घर में जब ले आय हस, कहा के फेयर लवली, एबरो, लिपस्टिक, काजर, आनी बानी के लगात हस, अउ ते मोकर पावर देखत हस रे। हाँ, बने गोठियात हस, भाई तो लान देत हस, कहाँ लान के देत हस मोला, हैं? अउ तोर बारे में खोल दूं नी, ई करा साले बेइज्जती हो जावे। का मोर बारे में जानथस? का बताबे? ले तो बता के देख। अउ बता दूहूं तो। तब बता ना। अउ बता दूहूं तो। बता ना। ए दे दीदी, एला ओकर मइके ले गौना करा के लाने भगा के। एक ठन चिरहा ब्लाउज ल पहिर के आ रहिस हे, एक ठन चिरहा साड़ी ल पहिर के आ रहिस हे, अउ एक ठन चिरहा साया ल पहिर के आ रहिस हे। वहू साया में नारा नहीं तो फीता धरा आ रहिस हे। हाँ, तोरेच घर में आय हों भूरी के भैया, तो मोला साया के नारा मिलिस हे वो, निसन मोर मइके में, मोर मइके में बोरा सिले के धागा ला पहिनत रहे, मोर बारे में बतात हस, तोर बारे में बता ना वो, तोला भुला गे, तोला भुला गे। ते मोर काय जानथस रे? काय नी जानों, तोर सब पोल पट्टी ला खोल के रख दूं। काय करे मोर? बता तो। बता के बता। बोल। ये दे बहिनी हो, मोर दुख ला काला बताओं या, ये मेछर्रा सन, ये बंधुआ सन, मैं बिहाव करके आथन बहिनी, तो राज करके खाए रहिथे हो, मोर किस्मत फूटिस, मोर करम फाटिस दाई, ते बेसरम सन, मैं भगा के आए हों। ये दे बहिनी हो, नवा नवा मोला भगा के लानिस बहिनी, अपन चलिस कुरिया भीतर, मोला कर दिस बाहर में खड़ा। ये दाई एकर घर ला देखथों दाई, ये परबुधिया ला, ये रगरहा ला, एक ठा खपरा नी मिलिस होही या, वो झिल्ली ला ताने रहय बहिनी, झिल्ली ला या, तंबू गड़िया रहय बहिनी, अउ वहू तंबू गड़िया रहय, झिल्ली चिरा जा रहय, फर फर ले दाई, ओतकी बेर तो गिरिस पानी भर भर ले दाई, ओतकी बेर तो बादर गरजिस दाई, घारा चारा रा रा रा। अउ बइठे हों बहिनी मस्त ओकरा, वहू पानी हमर ऊपर थू, थू, थू गिरिस, त तो भुला गे रहे, अउ भारी गोठियाथे, भिखारी खानदान के। बे, सुग्घर लगा के मैं काम धाम करके आत हंव, अउ ये घर के छइहां में सुस्तात हंव, अउ तैं ये घर के ते बेइज्जती करथस रे। तोर इही घर के बेइज्जती करहूं भूरी के भैया। ए सुतेश्वरी, ते मोर ई घर के बेइज्जती कर रे। तोर ई घर के बेइज्जती कर। ये मोर दाई, ये माँ, मेरी बात, ये माँ, मेरी बात, दाई, मोला बटवा मार डारिस। ये भैया मोला बचा लगा। ये दाई, ये माँ, मेरी बात, दाई, मैं मार दाई, ये दाई, ये माँ, ये माँ, मेरी बात, दाई, ये माँ, ये दाई, ये दाई, मोला छोड़ लगा, मोला छोड़ ना, मेरी बात, दाई, वो। ए भैया गा। चुप! चुप! चुप साले! अउ, अउ, ओ, कुई, कुई काटल बंद कर बे। बंद कर बे। अउ ले तो हाँस तो रे। हाँस बे। हाँस बनी रे। खुल के हाँस। इसने मैं मोर डौकी ला हंसुआ हंसुआ के मारथों। ये भैया गा, मोला बचा ना गा। कोती तोर भैया ल बुलात हस रे, ओ सारा बिलवा ला बला रे, मोर काय कमी रे, बला बे। ये भैया, मोला बचा ना गा, मोला मार डारिस दाई। बला रे, बला साले बिलवा ला। मार दे मोर भैया भौजी मार। बला रे तोर भैया ला। साले तोर भैया घलो आज इतना पिटाई पीटहूं। सोच ले रे बे साले, साले लंबी, नी सोनी, साले सीढ़ी, साले खेखर्री। अउ का देखथस बे? आँखी फोड़ दूं साले। नी देखे हस रे? ये भैया गा, मोला बचा ना गा, कहाँ मर गे रे? कोन गांव में रथे तोर भैया वो? मोर भैया। कोन गांव में रथे तोर भैया ह? कुसमी साले भाटा में रथे। त जियत हे कि मर गे हे, पता हे तोला? काय करत हे भैया? तोर भौजी घलो जियत हे? नी जानो दाई, फोन फोन तो लगा। काय होगे वो? मोला तो मर गे सही लागथे, ते पता नहीं पाए। ये मलाई मैं का करी दार। ये भैया मैं का करी दार दाई। मोला कोई मोला नहीं पूछत हे दाई, मोला कहाँ जात हो दाई, दाई। मोला हुदर हुदर के कोचा कोचा के मारत हे दाई, ये पेटला मंदवा दाई। कहाँ फुलवा? ए फुलवा, फुलवा, सुन ना। का होगे? आज ना मोर काम में जाए के मन नहीं होत हे जी। काबर? तोर तबियत तो ठीक हे ना जी? पगली, मोर तबियत उबियत सब ठीक हे। आज काबर काम में जाऊँ का जानथस? काबर? आज ना पूरा दिन ले ना तोर साथ बिताना चाहत हूँ, तोर संग मीठा मीठा बात गोठियाना चाहत हूँ फुलवा। सही में का जी? सच में कहत हूँ। तो एक ठन बात कहूँ का? का बात? चल ना जी, मोर भैया घर जाबो। भैया घर? हाँ। कोनो मेछरा बठवा घर? देख फुलवा, जब भी देखथों ना साला काकरो ना काकरो संग गाली गलौज में लगे रथे, मोला अच्छा नहीं लागे, मैं नहीं जाऊँ भाई। चल ना जी, अभी ठीक आए के हेस दे। हाँ, चल ना गा, देख के आ जाबो। देख फुलवा, ठीक हे, ते हा तोर भैया घर जाहूँ कहाथस ना, ओकरा मोला मना नहीं, लेकिन जानथस, अगर तोर भैया कहीं गुस्सा में मोला कुछ बोलही ना, तो मैं सहन शक्ति नहीं सके मोर पास। मैं तो हावों ना, चल ना। फुलवा, ते तो जानत हस, कतका सुग्घर हमन ह एक दूसरे ला देखेन, मन पसंद करेन, अउ तोला मस्त अपन घर में बिहाव करके लानेन। उही तरफ न जाने मोर बहिनी ह तोर भैया ऊपर का देखिस, का नहीं देखिस, पता नहीं हे, ओकर घर में जाके बैठ गे। तोरो कहना ठीक हे, ते कहत हस ना भैया घर जाबो करके, जाए बर तो राजी हो गेंव, ठीक हे। तहूँ बढ़िया कहत हस फुलवा, कतका दिन होगे मैं हा अपन बहिनी के चेहरा ला नहीं देखे हों, न ओकर संग कहूँ बात नहीं करे हों। ते कहत हस तो मैं जाए बर तैयार हो जात हों, लेकिन का बात हे रे बबा, तोर भैया घर जाना हे करके एक नंबर सज धज के तैयार हो गेस फुलवा। मन तो करत हे ना तोर चेहरा खूबसूरती ल देख के ना तोर गाल ले एक चुम्मा दे दूं करके। चल ना तो जी, जल्दी जाबो। जाबो? हाँ। तोला पता हे फुलवा, ते एक दिन के लिए भी ना अपन भैया घर चले जाथस अउ रात रुक जाथस ना। त कैसे होगे? सच कहत हों फुलवा, तोर मया के मारे मोला नींद नहीं आय रे पगली। सही में का? तो जाबो कथस? चल ना। ले चल फिर। संगी रे, तोर मया मारे, संगी रे, तोर मया मारे, नहीं आवे मोला यार, नहीं आवे मोला यार। फुलवा। का होगे जी? देख ना, कब तोर संग बात करत करत तोर भैया घर पहुंच गेन, पता ही नहीं चलिस। सुन तो, एक काम करथों मैं, तोर भैया ला आवाज लगाथों, ते इही मेर खड़े रह। कहाँ जी जागेलाल? ए जागेलाल। हे? या भाटो। या जागेलाल। पाँव परत हँव भाटो। खुश रह जी, खुश रह। दीदी। हाँ भाई। पाँव परत हँव दीदी। वहां तक तो सब ठीक हे जागेलाल। ओए। ते मोला ये बता, मोर बहिनी सुतेश्वरी कहाँ हे? हे, तोर बहिनी ला बोलथस भाटो? हाँ? तोर बहिनी ला मैं रानी की तरह राखे हँव भाटो। सच में? तब ते हा? हाँ। अउ बासमती के चावल खवात हँव, 70 के चावल खवात हँव, अच्छा। अउ गोभी मटर खवात हँव, अउ 3 दिन के 3 दिन भाटो बामी के सुस्की घलुक लानथों। बाप रे, आनी बानी के सब्जी ला घर में राख डरे हस जी। तब जी, लेकिन भाटो, 4 दिन होगे तोर बहिनी। का होगे? पेट पीरा में पस्त हे, अरली करली हो जात हे, अउ खोली भीतरी में बिकट रोथे भाटो। त तोर दिमाग खराब होगे हे? हैं? ओला बने असन डॉक्टर जग नइ लेगते ते हा? केहेंव भाटो, चल रे, छुरा के हॉस्पिटल में लेगहूँ केहेंव। त मोर बहिनी का कथे? नी जांव दई। काबर जी? डॉक्टर ह सूजी भोंसथे त मोला डर लागथे कथे। वाह। जा तो भाटो, समझा देबे एक कनी। कहाँ, कुरिया भीतरी में हावे? कुरिया भीतरी में रोत हे। फुलवा? का होगे जी? चल तो कुरिया भीतरी में हमर बहिनी ह अब्बड़ रोत हे कहात हे। देख के आबो चल। चल तो। या। देखत हस? मैं कहाँ जाथों ना, मोला कूदा कूदा के मारत हे दाई। मोला कोई नहीं पूछत हे दाई वो। रोवई खवई हमर गला भलो फाट गे दाई। एको कन कोन माखुर मुखरा देव ना दीदी हो। देखत हव, कइसे कलर कलर के रोत हे। चल तो आ तो। मैं कोन मोर दुख ला बताहूँ दाई, मोला कोई नहीं। कहाँ सुतेश्वरी? दाई, सुन रे। मोला कोई रोन को नहीं देते दाई, मैं का। आवाज ला घलो परखत नहीं अउ चुर्रे कथे वहाँ। जानो मानो कुकुर हे कस खेदत हे। ए मोर दाई। ए नोनी। कोते रे। वाह। मोला चुपचाप करवावत हे दाई, मोर दुख ला मैं जानहूँ। ए बहिनी, बहिनी वो, मुड़ ल ना। भाटो। का होगे जी? सब सका जथे। आदमी के दांत पीरा अउ पेट पीरा नी सकाय भाटो। सही बात हे। तोर बहिनी समझा, समझा दे। ए नोनी, मुंह ला खोल के देख पहिली वो, कोन आए हे तेला। कोते मोर हुनका ला खोलवावत हे रे दाई, मैं नी जानों दाई कोन हे तोरे। ले। अरे मोर दाई, मैं नी जानों दाई। या, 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 ए, या। पाँव परत हँव भैया। खुश रह बहिनी, खुश रहो। पाँव परत या नोनी। ये भाई। खुश रहो तो नाश होए। इधर तो। कइसे पिलारी गाय कस लात मारथे? ते कइसे करथस ओ? जानो मानो गरवा बइला असन वहाँ लात मारत हे। ए भौजी। काई? लोग लइका बने हे? हाँ। ते कन माखुर दे ना। ले। ये दाई, मोला माखुर घलो नहीं मिलत हे भगवान, एकरो संग नहीं सकाय भाई। ये भैया। पूरा का होगे नोनी? एक कन गुड़ाखुर दे ना। ले। सिगरेट पीबे? सिगरेट कथस। कुंजल, कुंजल धरे हँव कहात हे। चल दाई, मैं सिगरेट ला नहीं पियों, ठूठी बीड़ी लान। ए बहिनी, ते कइसे करथस ओ नोनी? हैं? ले। वाह, वाह। ए रे, साफी ला धरो बहिनी में धर वो पोंछ ले। ले। ए भौजी, तोरो संग तो यार। का हो गया? ले। ए दे अतका सुंदर मैं साफी ल देत हँव, मोर घर वाले के लुगरा दिखत तोला। हट रे पगली। तोर बहिनी एकदम बोटही चे गा, ओतका सुंदर साफी दे दे, मैं नी पोंछ के, मोर नावा लुगरा ल देख के ना पोंछत हे। ले कहीं नो होय, रहन दे। ते कइसे करथस नोनी? हैं? ते ह ओतका दुख पीरा ला सहत हस, अच्छा बात हे। मस्त डॉक्टर जग जाते, इंजेक्शन लगातिस, एक दाना के पिरातिस, अउ ते ओतका पीरा ला सहत हस, मैं तोर संग नी सकंव भई। तोला बने लागत हे या? चार-चार दिन होगे दई तोर पेट पीरा, बने हवस या पेट पीरा म ते ह? काकर पेट पिरात हे? तोर तो पिरात हे गया, संग 4 दिन, 5 दिन हो जाथे दई। त अरे भाई। कोन ह किहिस? वो तो हमर भाई वो तो जागेलाल कहाथे वो। कहाँ हे बठवा? वो तो। या, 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 ये मन कैसे कर दे जी? ये भाई। काकर पेट पिरात हे? काकर पेट पिरात हे बठवा? ये दद्दा मन कैसे कर दे रे? बेंटू रो। बता, बता, काकर पेट पिरात हे? ये भैया। काय बहिनी? मैं ह पेट पीरा में नहीं रोथों गा। त काबर रोथस? ये बठवा, ये बेंगवा, ये मुसवा, ये छुछुआ। मोला गली गली में कूदा कूदा के मारथे भैया, ओकर सेती रोथों गा। का कहे, तोला मारथे? हाँ। इहा, ई जागेलाल हा। ई तोला मारथे? ये तो मारथे। कोन मारही? ए फुलवा। का होगे? तोला के बार केहेंव ना? काय कहे? तोर भैया अगर कहीं मोला बोलही कहे ले, ओकर बात ला नी सुन सकंव करके। अउ देख, तोर भैया मोला काय कहाथे, तोर बहिनी के पेट पीरा बहुत चलथे, ओकर बहुत पेट पीरा आथे कहाथे या। ठीक हे, अउ मोर बहिनी बताथे कि ओला कतना कुदा कुदा के मारिस हे कहाथे। सरी घिल्ला घिल्ला के मारथे। मैं का बतांव पूरा, ओकर से तोला। अरे रुक, तोर बहिनी दिखत हे, मोर भाई नहीं दिखत हे, कहाँ बेंटा रुक, कहाँ? का देखों रे साला, मैं छू, छू, बेचारा का मोर भाई बढ़िया दिखत हे। जब भी देखथों साले ह ना, वहाँ भट्टी में ना पड़े रहथे साले मंदुआ। हाँ, मोर भाई ला देखा, तोर बहिनी चाल नहीं देखा ना तू। ए, मोर बहिनी के आनी बानी मत कबे ते, हाँ। तो मोर भाई के बारे मत कहे का। ते ज्यादा। ए भाटो। कैसे होगे? तुमन ह अब्बड़ धुरिया ले आए हो। हाँ। का झगरा होत हो? त कैसे करन? जाओ ना, खोली भीतरी में पलंग बिछा के सूते रहो। ये देखा था। ए भैया, अब मैं घर में बिल्कुल ना, एक पल ना घर में। चल हमार घर जाबो, चला। वाह, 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 वाह। कहाँ जात हा, कहाँ जात हा? हम तो हमर दई घर जात हन या। कहाँ दई घर या? बने बिहाव करके देबो कहेन तो दई, मटमटा तो हंस दे हमर भज्जा खा दई हमर घर में आ। ए भैया, एक काम कर, भौजी रहा दे ओकर भैंसन, चल हमन जाबो, चल। तोर कहीं वाह, वाह, या। ए फूल, हट। तोर दिमाग खराब होगे, कहाँ जाबे ते हा? हमर दई घर नहीं जाने का? कोन दई घर जाबे? ये दे भैया, मैं मोर दई घर जात हूँ, डौका बनाए बर नहीं जात हूँ। ए, चुप रे। देखे, देखे, तोर बहिनी के चाल ला, काय कहाथे? काय कहाथे? मैं हा डौका बनाए जात हूँ, कहाथे बढ़िया गोठियाथे, अउ तहूँ कैसे कैसे गोठियाथे, हैं? त ते एक काम कर ला या, तहूँ तोर भाई ला बना डार ना, रहे रहा यहाँ। बे, कहीं लागथे लड़की तोला? भाग जा साले, तोर सकल ला मोर घर में मत देखाबे बे। अउ आबे रे केचकेचा, पीटहूँ साले। ए जागेलाल, फालतू बात मत कर ते हा। कोला पीटबे ते हा? मोर बहिनी हा तोर घर ला छोड़ के जा, अच्छा लागथे तोला? हैं? अउ जा जा कहाथस, खेदत हस ओला, मस्त समझा के ओला घर में रांधते। मोर बहिनी ल खेदत हस ना, ठीक हे, तहूँ कान खोल के सुन ले। अगर ते मोर बहिनी ल राखत हस घर में, तो तहूँ कान खोल के सुन ले, तोरो बहिनी ल महूँ नी राखों। जा रे बुआ, जा भाग। फालतू बात करत हे मोरे। मैं तो हमारे घर बने करे भैया। चल। ये दाई बने करे भैया। हाँ। तो सकल मत देख। तोर भाई हूँ मैं, तोर। वो तरिया पार के आती है तो मैं तोर मुँह नहीं देखूँ। जाओ। हाँ, खा साले हो। देखे भाई, तोर रहत ले बोला निकाला, तोर रहत ले। भाटो। कैसे? मोर बहिनी, मोर बहिनी वृंदावती हे भाटो। अच्छा। वृंदावती। वो तो आई, ठीक आई, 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 आई। तोर बहिनी वृंदावती हे भूरी के भैया। ये दाई वृंदावती। आई, काय गारथे लाप लाप या। सरी गोदी चलत हे नोनी। कम से कम दही में से रोक के तो आते भौजी। हाँ? सरी राप राप ले कराथे। ये भूरी के भैया। ओए। तोर बहिनी वृंदावती हे दाई। मा, मा, मा। त मोरो भैया तो होथे। मैं कहा तो। का होथे? सालिग्राम या। आई, तो, सालिग्राम हे। तो पानी नहीं रुतोते। मैं तो रुकथों सुबह शाम। सुनत हस? जाय बर जात हँव मोर मइके। हे! सारी चीज, सारी सामान लेके जाहूँ, देखत रह तो मोर मइके में, एक ठन नी छोड़ों तोर घर में। काय ला नी छोड़स रे? काला नी छोड़ों? बोल। ओ देखत हस, जो मकान, जो इंदिरा आवास, ओ मोर नाम में बने, समझ गे? अउ जो राशन कार्ड हे ना, राशन कार्ड, ओहू मोर नाम में हे, समझे? जतका जमीन जायदाद हे ना, ओ सब मोर नाम में हे, बुरी के भैया। ओ छोड़, जो घर के बाहर में जो बाथरूम बने हे ना, ओ सेप्टिक गा, ओहू मोर नाम में हे। तोला बइठे बर देत हों, देत हों। नहीं बइठे ले मोर काय करबे, मोर काय करबे, मिट्ठू नाक के? हट! चुप! ए! भारत सरकार ने महिलाओं को 50% आरक्षण क्यों दे दिया रे? क्या तुम मेरे सर पे तांडव करेगी रे? ए रेगड़ी, काहे? तांडव करेगी रे सर पे बैठकर? हाँ, ता तोर माँ ला खा दान, बठवा। टुर्रुनी तो। ए भैया, ए भैया। काय बहिनी? तोर कान फूट गे हे? चिल्ला। सुना तो। पहली मोला ये बता, हमार भौजी बर तैं का करे गे, पहली बता। तोर भौजी बर? हाँ। ये तोला का बताओं बहिनी, ए फुलवा, आ तो एकर बर कही ना, एकर पाँव के सांटी से लेके कनिहा के करधन तक लेके एकर मांग के मोती तक का चीज नी राखे पूछ, हर चीज लाने में हाँ। अब ओला पूछ। काला? ओला पूछ, आज तक मोर बर काय लेगे? ए जगलाल। ए भैया, एक ठन लुगरा भैया, आधा ला पहिनत हों, आधा ला सुखात हों भैया। लुगरा तो लुगरा, एक ठन मुंदरी दे के ताकत ह नहीं हे पेटला करा। सब ला बेच के दारू पिए भैया। मंदुआ खानदान के। ते कैसे कर जगलाल? ओए! सच में? हैं? ते कर बेटा सामान नहीं ले सकस? बहिनी, सुन तो। काय? ले, झगड़ा लड़ाई मत हो। तोला जागेलाल कहीं सामान नहीं लिस ना, मैं तोला वादा करत हूँ, सच कहत हूँ, जब ते मैं तोला ना तीजा बर लेहे हूँ ना, 5000 के एक ठन साड़ी लेहूँ तोर बर। लेबे भैया। पक्का लेहूँ। अउ सुनत हा? काय? जो स्कूल के पीछे में बहारा हावे ना, ओला ना तोर नाम में कर दूँ कहत बहिनी। कैसे बात करथा भैया? वो स्कूल के पाछू ला वो बहारा ला कथस गा? हाँ। वो बइधन से पानी परे ते खेत ला मोर नाम में वो तो धनहा खेत हे वो। ए भैया, वो खेत ला मैं नी लेगों। त काला राखबे? एक काम कर। कैसे? जो रोड पॉइंट में हे ना गा, वो भर्री अउ टिकरा गा, ओला मोर नाम में कर दे। वो भर्री अउ टिकरा ला कथा? ले, तहूँ पगली अस का, ओमे तो ठीक से धान वान नहीं होय वो। ओहो भैया, मैं वहाँ धान चाउर नी करों गा। त का करबे? वहाँ एक ठा कॉम्प्लेक्स बनाहूँ, वहाँ एक ठा दुकान खोलहूँ, धंधा करहूँ भैया। ले। ए दाई, ते नारी प्राणी हो, का धंधा करबे या? आई, हमर जात के तेली दाई, हमन तेल नी पेरबो या, दोनों झन। तेल पेरहू। ले रे भाई, जेला तोला मन लागी ना, उही कला करबे, उही ला तोर नाम कर दूँ, ठीक हे? करबे भैया। अउ सुन तो एक बात बताऊँ ला। काय? सच सच बताबे, तोर भैया हूँ, झूठ मत बोल। सच बता, जागे ले तोला एको दना मया पीरित करथे कि नहीं? मया पीरित के बात ल कथा भैया, आज तक हो गे मोर संग के प्यार से गोठियाए नहीं ना बतराए नहीं। ये का जाने घुरघुरा हा मया पीरित के बारे में, पेटला नहीं तो हा। त ते को दिन मोला I love you, I love you केहे हस रे? चुपचाप रह, रंग रंग के गोठियाथे। ए बहिनी, काय? ते काबर ओकर ऊपर चढ़ जात हस ओ? गोठ ला सुना था मंदुआ के। शांत रह, शांत रह, मैं समझात हूँ। कैसे जागेलाल? ओए! कैसे करथो तुमन जी? तुमन ला झगड़ा लड़ाई होले बने लागथे? देख, तोला बतात हूँ, झगड़ा लड़ाई काकर घर नहीं होय? सब घर होथे। सब घर होथे ना? हमन होथन झगड़ा लड़ाई दूधी बात। लेकिन भाटो, तोर बहिनी हा खोली भीतरी में एको कनी रेबे हो जथन, हाँ। तहाने खोल में निकल जाथे। ये दाई, दौड़ा तो, ये दादा, दौड़ा तो, मोला मारथे, पीटथे, अइसे कथे, त उसी ल मैं पीटहूँ के नहीं पीटहूँ? ओए, फेर हो दे। तोर बात अब का मारे पीटे में जाथे जी। अब मोर बहिनी संग तो झगड़ा होथस कि नहीं होस? महूँ होथों। लेकिन मोर बहिनी सुनथे। सुनथे ना? काबर सुनथे जानथा? काबर कि हमर दुनों के ना मया पीरित ह बरकरार हावे। हाँ। हमन एक दूसर ला अब्बड़ मया करथन। सुनत हस तेहा? ओए! देख, हमन कइसे होथन, अगर मोला गुस्सा लगही ना, मोला गुस्सा लगही तो ये शांत हो जाथे, अउ एला गुस्सा लगही ना तो मैं शांत हो जाथों। उसने में जिंदगी ह अब्बड़ दिन तक चलही। अउ एक दूसर करके झगड़ा नइ करहू ना, त वो जगह टूट जही वहाँ। ठीक है भाटो, आज के बाद मैं नहीं करंव। नहीं करस? नहीं करंव। सुनत हस? ओए। मोर का मजाल कि एक दिन तोर बहिनी ल गाली गलौज करे होहूं, कि ओकर ऊपर हाथ उठाए होहूं। पूछ ले, सुन ले जी, पूछ ले, सच कहाथंव जागेलाल। ऐसे? तोर बहिन ना मैं अब्बड़ मया करथंव, सच में। ते जानथस मया पीरित? बता, बता। पति पत्नी के बीच में कइसे मया पीरित होथे तेला? कइसे करथे भाटो? सुनत हस जागेलाल? ओए। तोर बहिनी के मया में त अतना पागल हों ना, सच कहाथंव पूरा हिलोर मात जाथे। त तोर रसेला के रहे भाटो। त ते देखबे का? देखबे? मया म मारे मन हा मोर हिंडोल, उठत बैठत कइके आवे सुरता तोर। मया म मारे मन हा मोर हिंडोल, उठत बैठत कइके आवे सुरता तोर। जेती देखव भइगे दिखथे या मोला, संगी चेहरा तोर, भैया हो गे तोर मया मा, नहीं मानय काकरो मना, भैया हो गे तोर मया मा, नहीं मानय काकरो मना। मया के जादू चला के मोला बइगा तैं बना। संगी रे, तोर मया मा रे, संगी रे, तोर मया मा रे, नइ आवय मोला, नइ आवय मोला। देखा था? फुलवा। देख जा रे भाटो। सुनापुरी के भैया। ओए। ये दे वो इसने भैया भौजी मया कथे, उससे महूं ला मया कर, मैं तोला काबर गारी देथंव। ऐसे? ले ना। अब करहूं। आज से ना हमन झगड़ा लड़ाई नहीं होन भूरी के भैया। हाँ। मस्त मया पीरित से रबो हैं। शाबाश बहिनी, शाबाश। सुनत हस जागेलाल? ओए। ले ना, तुंहर तो झगड़ा लड़ाई शांत हो गे। मोर एक जना रिक्वेस्ट ला सुनबे। बोल। त एको कप चाय नहीं देव जी? सुन ना भाटो। हाँ। पैसा छिदा गे गुटखा पानी में, मंद पियई में। बाप रे। रात भर तो पियाथो भैया चाहा ला। हाँ। सादा वाला चाहा। हाँ, अउ का चाहा ला पीबे? चल निकल हमर घर से, चल अभी। ले, बहिनी। जाओ। मैं खेत जाहूं भैया, कांटा बीने बर। देखा था फुलवा, बहिनी हा घर ले खेदाथे, तेला काय करबे अब? चल ना जाबो का? ले, कोई बात नहीं फुलवा। ले सुतेश्वरी, हमन घर जाथन, अब्बड़ बेर हो गे। भागो, ले, चल। वो जात हन। अउ मत आबे आ। लाल चाही। अउ सुनो, हट, आनी बानी झन कहो, मस्त सुनता सलाह से रहू घर में। झगड़ा लड़ाई कदापि नहीं होना है। बिल्कुल भाटो। ये भैया। हाँ। ते तो उसने कहा था, पटक पटक मारहूं कहात रहे, ओला भुला गे रहे। हट। ले, ले, जा भाटो, जा। एला मस्त प्यार से राखबे, समझा बुझा के राखबे। मैं जात हों जागेलाल, काबर के महूं ला काम बूता में जाना जरूरी रथे। काबर के तोर बहिनी के परवरिश करना तो जरूरी हे। अउ सुनत हस? ओए। एक ठन बात बताओं? काय बात हे? तोर बहिनी अभी पेट में हवे। हे? हाँ जी। आज गुलाब जामुन खवाबे। पक्का खवाहूं। ले जा, जा। बाप रे, खेदई। ए भूरी के भैया। ओए। ले ना, मोर बैठा गाना गाना, मस्त नाचहूं आज, मोर झूम झूम के नाचहूं आज। ले ना। ए गा। ए! काय? देखे, अभी मोर बहिनी दीदी भाटो मन समझा के गिन हे, कइसे लागिस? हाँ, अब्बड़ संस्कारी परिवार के ओ भूरी के भैया। हाँ, मोर बहिनी, मोर हमन भाटो मन संस्कारी परिवार के रे। हाँ, अब्बड़ संस्कारी परिवार के भूरी के भैया, त महूँ बताओं तोर बहिनी के बारे में। ओए। ये दे भूरी के भैया, खाए बर भाजी हो अउ बताए बर कुकरा, पहने बर लुगरा, तोर बहिनी के चारों कोती उघरा। रुक बठवा, अउ मारबे। अउ मारहूँ। अउ मारबे। बिहाने मारथस, संझा मारथस, रात के मारथस, अउ कतका मारबे? मोर मन करही, ततकी ततकी जान मारहूँ। अउ मारबे ना? हाँ। एक काम कर, चलो खोली भीतर मोइल। ओ खोली भीतर मोइल एक काम। खोली में घलुक मारहूँ। अरे। रह, तोर बर रह, दरवाजा तो बंद कर दे कन। अउ कहाँ हे ताला रे? ए भूरी के भैया, ओए! आप मोला छू के देख, आप मोला टच करके देख, तोर में कतना पावर हे तो चल। दरवाजा बंद हे, दरवाजा में ताला लगे हे। लगे हे। चाबी के पता नहीं हे। ओला फेंक दे। अउ ते मर्द के जात ला ते चैलेंज करथस रे खोली भीतरी में। करत हों भूरी के भैया, आप छू के देख। आजा साले, आज तोर हाड़ा गोड़ा नहीं बाचे रे रामगढ़ी। अरे रावण, तोला सीधा बात करिया। अब मैं तो तोला रे चपरा। लेना मार, अभी का होगे? लेना मार ना बठवा, अब्बड़ तो मारत पीटत रहे। लेना मार ना वो, ले। उच उच करे ला का मारथा रे? ए भूरी के भैया, ओए। आप तो उच उच कर मारहूँ तोला बठवा, जतका रहन दे, रहन दे कहाथों, ओ मुंह में चल जाथे। ले। हैं? सुना ता भूरी के भैया। ओए। घर के बाई सन अउ हॉस्पिटल के डॉक्टर सन कभी भी झगड़ा लड़ाई नहीं करबे भूरी के भैया। काबर बता, अगर तहीं कहीं तोला दुख तकलीफ जर बुखार आ रही अउ डॉक्टर घर जाबे, वो डॉक्टर ला कहीं दू बात कह दे रहे, एके बार सूजी ला भोंसही भूरी के भैया, पट ले मर जाबे, भड़वा मारथे। घर के बाई सन, मतलब मोला दोबारा मोला मारे पीटे करे ना भूरी के भैया। महूँ खाना बनाथों, एको दिन डालहूँ साग में मुसर दवाई खवा दूँ, पट ले मर जाबे। काय रोथस? काय रोथस? रोहूँ तहाँ सरपंच ल बलाहूँ कहाथस? गाँव के सरपंच ल बलाबे? चुपचाप रह, चुपचाप। सोच रह काय कर सोचस। चुपचाप रहे रह। ए, चुप, चुप। चुप, चुप, चुप। काय? काय रोत हस? काय रोत हस? चल हाँस। चल हाँस। हाँस। जोर से हाँस। महूँ हँसुआ हँसुआ के मारथों भूरी के भैया। मत सोचे रबे, कलयुग हे कलयुग। सुनत हस भूरी के भैया, ये युग में डौका डौकी नी मारे, डौकी डौका ला मारथे भूरी के भैया। एक्के लात मारहूँ, फेंकाबे त भारी मरइया बने हे। मंदुहा नहीं तो, उचाक दूँ, फोर दूँ, बन बिलवा नहीं तो, मुसवा पीला। अउ का देखत हस? यहाँ जितना भी बैठे हो, दीदी भैया मन ला, मैं एक बात जरूर बोलना चाहूँ, लेकिन ददा, मैं नी जानत रहेंव। घर के बाई हा खोली भीतरी में अपन के डौका ला पीटथे कहिके। लेकिन सच में आज आप मन ला मैं एक ठे बात जरूर बोलना चाहूँ। रामायण में लिखाय हे संगवारी हो। आई, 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 आई। आप मन रामायण घलो जानथव भूरी के भैया? नहीं, तोरे का सोसाइटी में जाथों अउ अंगठा ला चबाक देथों। त सुनत हस भूरी के भैया, आप मन रामायण कथा कहू कहाथो ना, एक कन महूँ सुन लेथों तो हमन के मुँह में रामायण बोली ला वो, कइसे लागथे, कइसे मिठाथे। ले तो महूँ ला सुना, सुनाओ। रामायण में रा, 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 रा। एक कन मुड़कान तो ढाकान दे, ओ घ्या जात हस तो। ये भूरी के भैया, आई मार के कका, जियाथे दई। ले, सुना भूरी के भैया, नी मारो। रामायण में लिखाय हे संगवारी हो। बोलो गायत्री माता की। चुप! कोती रामायण में गायत्री माता की जय कथे रे साले केचकेचा। हमन जानत हन, हमन कभी रामायण पोथी गाय हन? हमन रामायण में बस नाचे बर जानथन दई, हमन गाय ला नहीं जानन। बस सुनथन, ते तो जे नहीं बोलत, हम जे बोलत देथन दाई। सुनना है तो पूरा साइलेंट हो। ले जल्दी बता। रामायण में लिखाय हे संगवारी हो, जेन पत्नी ह अपन पति के विरुद्ध जथे, ओकर बात नी माने, ओ नारी ह एक जनम का कई जन्मों तक विधवा के जिंदगी जीथे, वो भी भरे जवानी में विधवा के जिंदगी जीथे। ते मोला मारे रे साले केचकेचा, मोर टांग ला उठा के पटक के मारे, नरक में जाबे साले। अउ केचकेचा वाला नरक होई, ओकर अउ केचकेचा वाला जाबे बे। ए भूरी के भैया, मैं नरक में नहीं जांव, नहीं जांव, नहीं जांव। मैं तो बिहान कुन पिकअप में जाहूँ, हाथ देख। रात हो, रात हो। ते मोला ये बता, ते रामायण पोथी पढ़त हस, अउ ते बोलत हस ना, ते बोलत हस, अइसे बैठ ना मोर, ते बोलत हस, जे स्त्री हा अपन पुरुष के बात नहीं माने, कहना नहीं माने, तो कीरा होके मरही कहत हस। मैं नहीं कहत हूँ, वो रामायण में लिखा है, ते ह कहत। वो रामायण में लिखा है, अब यहू लिखा है ना भूरी के भैया, जे स्त्री हा अपन पुरुष ला मारही, पीटही, झगड़ा करही कहत हस, ते हा कीरा होके मरही कहत हस, भरे जवानी में रानी होही कहत हस, कहत हस ना? तो मोला ये बता भूरी के भैया, ओ लिखइया हा, ओ तुलसीदास लिखइया, ये काबर नी लिखिस? जेकर डौका हा दू दू झन, तीन तीन झन डौकी राखे हे, ओकर पेट हा फूल के मरिस काबर नी हो, ओला काबर नी लिखिस? हैं? वो तो लिखे रहितिस का? जेकर डौका हा सुबह शाम दारू पी के आथे, अपन के घरवाली ला मारत हे, पीटत हे, झगड़ा करत हे, ओकर मुड़कान फूटिस काबर नहीं वो, ओला काबर नहीं लिखिस? हैं? भारी रामायण पोथी पढ़त हे, सुनत हस भूरी के भैया, वो कुकुर ह नी कहाय वो के मोर पूछी सोझ होही कहिके, वइसे तोर पूछी कभी सोझ नहीं भूरी के भैया, ते मंदुआ के मंदुआ रहिबे, अउ तोला मन पिटाबे, तो अइसे ठोका तो होगी। हाँ? मंद ला पी के आके मोर होशियारी देखाथे, पियत ला नहीं तो अब पी के आबे, गरिया तो हुई, एक बार मत सोच रहे मोला। मत मार ना वो। बाबा नहीं मारहूँ, ते तो ज्यादा सिखात हस, सब सिखात हस। ते तो मेन गुरु हस। का हे? पहले तो ज्यादा पियात हस, तो दुनिया पियात हस। हैं? ऐसे नारी को समझाओ जो हर बात को समझ सके, लेकिन ऐसे मूर्ख मूर्ख नारी समझाना बेकार है, व्यर्थ है। ए, सुन तो। का होगे? मोला जोर से भूख लागत हे। कैसे? अउ मैं रोटी चटनी में नहीं खाने वाला। हाँ? मोला फटाफट 1000 रुपया पैसा दे। आई, का होगे मोर महाराजा, काय करे पैसा ला गा? 5 किलो के खड़ी पैरा लानहूँ, अउ वो कुकरी साग ला बनाबे, तहन मैं पी ला खाबो। हाँ, बने गोठियात हस। कुकरी साग के नाम ला धरे नइ हन दई, तो पूरा परिवार मन के नाक में कहाँ चल देथे, बस साग रांधे का कहिके। ओती तो परिवार के नाक धरे मोर। तोर दई हा, वो दिन साग मंगरा रहा है, अति के थोरे, यहाँ पर कटोरी। हाँ, मोर दई हा तो तोर घर साग मांगे जाए बर, वहाँ अलग से कंपनी में यहाँ चाकर के कटोरी बना के लाने रहिस होही। जिंदगी भर होगे, आज तक मैं तोर घर में आए, कभी मोर से प्यार से गोठियाए बर नहीं। अउ वो दिन कुकरी साग के लालच में तोर दई का जानथस? का बोले? आई बालोधिन बेटी, दया, टूरा कहीं आनिस होही तो निक नोहर साग की। मोर गुस्सा भरी पूरी के भय, धरेन कढ़े के साग ला, तोर दई के नमला भाल भाल ले। कोन रे? कोते हारे रे? मोला बेकाथे, देखे, तोर चक्कर में पूरा गाँव भर के मोला शरीर बेइज्जती करथे। चल। एक काम करथन। हमन नी खान निशा। नहीं खास? नहीं खान। मैं जात हों लेहे बर, ते घर में रह। सुना। ओए। सबसे ज्यादा ना, इधर टूरा बिगड़े हे। एला निकाल। चल ठीक है, मैं जात हों। जल्दी जा। आइए दोस्तों, समेटो सितारों को हाथों में अपनी,